आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की। भूतेषु विद्या रूपेण संस्थिता नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान बजावत। वेद अउ पुराण साधु संत ला सुनावत। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत। कमल आसन बइठे मैया बीना ला बजावत। कमल आसन बइठे मैया बीना ला बजावत। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत। तेहा हंस के चढ़इया दाई, आजा वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजइया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजइया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजइया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। तोर कृपा में साधु संत लिखे वेद पुराण। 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 सुनइया मन ला ज्ञान मिलथे पा जथे भगवान। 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 तेहा सबके लाज के बचइया हो, ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजइया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजइया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजइया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। प्रेम से बोल शारदा मैया की। जय। तो पावन धराधाम ग्राम लोंदामुड़ा में सुंदर भगवत कथा का आयोजन। सुंदर कन्या रत्न प्राप्ति में भगवत कथा का आयोजन, लक्ष्मी का अवतार हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो आओ, समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवत कथा में सम्मिलित हो जाएंगे। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से हो जाए दाई ददा। नइ आए ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। जय लग बने बोलो वो। है नी? बराबर सबो झन खाए हो का? नाश्ता पानी सब हो गे, है नी? हाथ ऊपर, जोरदार सब ला ताली बजाना है। जोरदार सब ला, सबके हाथ में ताली। अब बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ, हरे, ये हाथ ऐसे करनी। हमन ला स्वर्ग जाना है ना, रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा। आओ, आओ, खड़े होते मन आओ, तुम्हर बर जगह बनाबो। इधर डटो दाई हो, एक, हाँ, तुमन इति आ जा, सामने रहा, निवेदन है, छोटे जगह है, अउ आत है, है नी, उकरो बर जगह बनाओ, इधर खसको कथ, वो डोकरी दे बता दे, आघू म आय ल कहाथे कहे। सामने आ जा। अउ वही ते मन बइठे, आव, आव, खड़े मत रहा माता मन, सामने आ जा। अउ कुर्सी ल तुंहर उधर घुचाव ददा। अउ सिंहासन वाला मन ओती जा। आओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे विभांडक वन में, विभांडक वन में, विभांडक ऋषि रहते। योग तपस्या में, योग तपस्या में सदा लीन रहे भैया। सदा लीन रहे भैया। योग तपस्या में, योग तपस्या में सदा लीन रहे भैया। सदा लीन रहे भैया। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। जिनगी के नैया पार कर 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 जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विभारक नाम के वन हे, अउ वन में, है नी, एक साधु निवास करे हे। वो साधु के नाम का हे? विभांडक मुनि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी परम अनुसरण करत हे, है नी? शिव जी परम भगत हे, अउ रात दिन ओकर काम का हे? साधु मन के दुनिया के कल्याण करे बर यज्ञ हवन करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग, द्वापर, त्रेता, एमे का होय? है नी, जग हवन करे अउ जग से दुनिया के उद्धार करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी कलयुग में वो चीज नहीं, कलयुग जोग अउ जग नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। ये कलयुग में केवल एक कथा सार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन कलयुग में जग करबो कबो ना, त जग ह सफल नहीं हो पाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दान करके तरबो कबो ना, त दान हमर सफल नहीं हे। काबर? पूर्ण दान कर ही नहीं सकन। कइसे? हरिचंद सही कोनो बीबी बच्चा ल बेच के दान करबे? अच्छा, बड़े बड़े घर जा, रामायण होही कबे नहीं, 51.25 रुपया लीज देखत हे। अब करोड़ों के संपत्ति, त सबो ल दान कर सकथन का? त दान घलो है नी, पूर्ण नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बा, शरीर ल हमन दान करके कर सकबो? हाँ। है नी? हाँ, शिवी नाम के राजा रहिस हे, अउ राजा अपन शरीर ल, मांस ल काट के तौल दिस गा तराजू, अतक पन दानी। वो कोन हे? वो शिवी राजा ह भागवत कथा के प्रसंग में हे, उही हरिचंद के ओकर ससुर हे, अउ तारामती के ओकर ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हरिचंद वो दानी कहाँ ल बनिस? ऊंचे ल बने हे, कोई ना कोई गुरु मिलथे आदमी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, है नी? देख तो, हाँ। ये अपन शरीर ल काट के तौल देथे, शरीर ल काटही, है नी, अंग ल काटही ते बांचही, अइसे, लेकिन काट के तौल दिस, भगवान नारायण प्रकट होगे, बेटा, दानी म शिरोमणि बन गे रे, जा मोर आशीर्वाद हे, है नी, शरीर ज्यों त्यों फेर बन गे। हरिचंद उही दिन ले कसम खाइस कि आज भी जो भी मोर दरबार में आही, महूं बिना दान दे ओला वापस नहीं करों। उही कर ले वो गुरु बना हे अपन ससुर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विश्वामित्र मांगे लागे ओकर घर में, अई तब का मांगिस ओहा, है नी, 60 भार सोना अपन मेहनत से कमाए हुए। अब वो विश्वामित्र आए ते कोन हे? उंकरे पुरखा हे, वो राजा हे, राज ऋषि हुआ। राजपाट ला छोड़ के वो साधु बने। अब अपने घर में भिक्षा मांगे ला आए, भिक्षा दे, हे नी? त ये राजपाट तो सब तोरेच ए कथे, एला त मैं छोड़ के गे हंव। तेमे ते जियत हस, तोर मेहनत से कमाए हुए पूंजी ल दे। त कतक देहूं महाराज? कथे 60 भार सोना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर मेहनत के तेमे कहीं चीज नहीं हे नी। ये अयोध्या के राजा हंव अउ जतका टैक्स वसूल करत हन ते खजाना में सब भरे हे। ये तो सब जनता के धन हे। आपत के समय में वो जनता के सेवा करे बर हे, हे नी? अब मैं मेहनत से कहीं नहीं करे हंव महाराज। तब तोर मेहनत से कमा अउ दान कर, तब बनही, तब ते हरिचंद कहाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माधो गति तुम्हरो नहीं जानी जी, माधो गति तुम्हरो नहीं जानी जी। माधो गति तुम्हरो नहीं जानी जी, माधो गति तुम्हरो नहीं जानी। सतयुग में हरिचंद भयो राजा, सत्य सत्य बखानी। 60 भार सोना के कारण, भरे डोम घर पानी जी, माधो गति तुम्हरो नहीं जानी जी। माधो गति तुम्हरो नहीं जानी जी, माधो गति तुम्हरो नहीं जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान अइसे समय लगा देथे, जे धर्म के मार्ग म रथे, भगवान उही के अब्बड़ परीक्षा लेथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे तारामती, रोहित कुमार ला ओला गहना धरना पड़ गे, अपन आप बेचा गे, तब वो साधु के इच्छा ल पूर्ण करिस। नानमुन बात हे, त अइसने कोनो अभी दानी हो सकथन? नहीं हो सकन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कलजुग जोग अउ जग नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। कलयुग में अब्बड़ सोहिलत दे दे भगवान ह, एमे केवल कथा म सम्मिलित हो जा, भगवान के नाम गा दे, अतकिच में तरना हे। अउ जग हवन दान पुण्य करके तरबो कबो ना, त वो संभव नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात केवल नाम के ही सहारा हे कलयुग में। हाँ, सतयुग द्वापर त्रेता में भगवान स्वयं प्रकट हो जाय, हे नी? त्रेता में राम के अवतार होही, हे नी? द्वापर में कृष्ण के अवतार होही, सतयुग में भगवान कई प्रकार के अवतार ले हे, बामन अवतार, हे नी? बामन बन के चल दिस, बरहा अवतार, नरसिंह अवतार, जइसे जइसे मांगत गिन तइसने तइसने जात गिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अभी कइसे? अभी केवल नाम के ही सहारा हे। हाँ, राम नाम नर केसरी। कइसे? ए कलयुग हे ना, कनक कश्यप के बरोबर, हिरण्य कश्यप के बरोबर। अउ हाँ, जे मन जपत हे राम के नाम ना, ते मन प्रहलाद के बरोबर हो। अउ राम के नाम हा नरसिंह के बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम के नाम ल लेबे तब नरसिंह के बल प्राप्त होही, भगवान नरसिंह प्रकट होगे, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए त नाम हा सहारा हे, राम नाम हाँ सार हे, बाकी बेकार हे। अउ जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार हे। चलो ताली बजाओ, तहन फेर छोकरी के जनम डहर जाबो, हे नी? अतका दिन ले राम चार भाई रहिन हे। हाँ, कथा सुने हो? आज एक झन ओकर बहिनी, हाँ, के जनम करबो हमन। राम के एक झन बड़े बहिनी रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हाथ ऊपर, मन आनंद हो जाए, हे नी? राधे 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 श्याम से मिला। राधे राधे राधे। एला उलाव, काकरो घर वाला के नाम राधे हे वो। त कान नी भजो दई हो भगवान के नाम। सब ला ताली बजाना हे जोरदार। राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सुंदर। वो विभांडक नाम के मुनि आहुति देथे, यज्ञ करथे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। वो स्वाहा कथन ते कोन हे? अग्नि देवता के पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, स्वधा अउ दक्षिणा, ये तीनों झन ब्रह्मा के बेटी। स्वाहा अग्नि देवता के पत्नी, स्वधा वो जतका सामग्री रथे लक्ष्मी के स्वरूप हे, हे नी? हाँ, स्वधा, स्वाहा, स्वधा, दक्षिणा, अउ व्यास नारायण, अउ अग्नि, ये पांचों काय बिना कोई यज्ञ हवन नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण कोन हे? जे पंडित आहे कथा बोले बर, हे नी? अग्नि काला कथन, जेमे घी डालथन, अतका बड़ लकड़ी, वो अग्नि। हाँ, स्वाहा अग्नि देवता के पत्नी, स्वधा, हे नी, वो सामग्री, दक्षिणा, आखिरी में बाम्हन ला दक्षिणा दे लाग। कथा होथे ता ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, सब कथा ल करवा ले अउ बाम्हन ला दक्षिणा झन दे, वो गोड़ही लोटा म तोर तरवा ल फोड़ दिही वो। हे नी, दक्षिणा नहीं रही ते कार बला रे, दूसरा गाँव जा रहे थे। किसे? सब्बो कथा ल करवा लेते हो, दक्षिणा मत दे, वो कथा सफल नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दक्षिणा घलो ब्रह्मा के बेटी हे। कइसे? आखिरी में दक्षिणा दे लाग। हैं? कई झन चालू रथे बाम्हन ते मन तो सुरुच में दक्षिणा करवा दात। तब गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। शुरू होगे नी? ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधश्च गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे। एला झन बोलो या अब्बड़ चढ़वाथे कथे, तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथे? कपड़ा लत्ता, लुगरा कपड़ा, खीर पूड़ी, बरा सोहारी, अंते तंते होके तो ती जाथस। कई प्रकार के सगा हे ना, त देवता तोर दुख ल हरे ना आहे। कइसे? अब भगवान के चरण में लक्ष्मी ल समर्पण करबे, त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। भगवान के चरण कमल में अर्पण करत हस रे, दान करत हस, जा तोर घर में मोर हमेशा निवास रहे। ए दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरबत दान तो नहीं कर सकत, लेकिन कुछ न कुछ तो दान करबे ना, त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ए प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। लक्ष्मी ल घर में राखना हे ना, त परिवार में सुमति रखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक बहू बेटी में सुमति नहीं रही, सास बहू में सुमति नहीं रही, भाई भाई में सुमति नहीं रही, कइसे? परिवार में सुमति नहीं हे, ओकर घर लक्ष्मी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन के सात झन बेटा रहा, सात झन। हाँ, सात झन बेटा, डोकरी अउ डोकरा, अउ डोकरा उठे अउ सातों बेटा ल काम तियारे गा, कथे, "हव पिताजी, हमन करत हन।" सातों बहू के एक सुनता, सातों बेटा के एक सुनता, डोकरी डोकरा के एक सुनता, कोई चीज के कमी नहीं उहाँ। कइसे? हाँ, वो लक्ष्मी माता एक दिन डोकरा सपना दिस, हे नी? काय? हाँ, ऐंठो मैंठो मत। काबर तुंहर अइसे हाथ हे होत रथे। गड़बड़ नहीं हे दादा, गोठियाना नहीं हे। हाँ, माइक वाला मन के उसने अब्बड़ कन बटर रथे गाँव में। हे नी, त एदे लाइट देव का अइसे? धुनेला अइसे कर देव कहीं को हाथ खजवाथे। उसने हमरो मन के हाथ अब्बड़ कर रही हे नी, तो बिल्कुल हाथ ह खजवात हे। एदे चप्पल का एदे रीड। ये मन ला देखबे न ते। अच्छा कथा चलत हे, ततका जान टन फड़ाक फिड़िक करत। यहू का एको को घाव टनन टिनिन करी। ये हाथ के आदत परे हे ना। अब जइसे जइसे काम करबे तइसे तइसे म आदत हे। हाँ, ओकरो आदत हे, वहू ऐंठत हे। देख, ज्यादा मत ऐंठाए, कार्यक्रम झन बिगड़े, कहात होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे, सात झन सुमति रहाय, अउ सुमति रहाय त लक्ष्मी ओकर घर में निवास रहाय गा। लक्ष्मी एक दिन कहे लग गे रे, इकरेच घर थोरे रहे रहूं, रहा तो कहिके लक्ष्मी एक दिन परीक्षा लिस ओ डोकरा के। रात के सुतिस ना, तब कहे लग गे लक्ष्मी सपना म आके, हाँ बबा, मैं कतक दिन ले तोरे घर रहूं, मैं जहूं, हाँ। मैं जाना चाहत हूँ, कहीं मांगबे त मांग ले किहिस गा। वो डोकरा कथे, "दाई, ते मोर घर में अतका दिन होगे निवास करे हस, लक्ष्मी हस, कइसे? अब ते जहूं कथस मोर घर ले, अब मोर बेटा मन सात झन हे, सात झन बहू हे, मोर पत्नी हे, मैं एकाएक फैसला नहीं ले सकंव। मोला आज भर के समय दे, मैं दिन में काली पूछहूं, हाँ, के का का मांगही तेला, अउ का का इच्छा रही तेला तोला बताहूं। आज भर अउ रुक जा दई, कथे ले, काली बताबे मोला किहिस। बिहनिया उठिस डोकरा हा, अउ सब बेटा मन, बहू मन सकलइन ना, त कहे लगे, "एक ठन सपना दे हे जी मोला।" कोन हा? लक्ष्मी माता। कइसे? वो मोर घर ले जहूं कहाथे भई, अउ जहूं कहाथे का का मांगहूं कहिके कहे हे, त मैं एकाएक नहीं बता सकेंव, तुमन ल पूछत हंव। बड़े बेटा कथे, "दू-चार किलो सोनाच मांग ले न गा।" वो तो जही तेकर ले दू चार किलो सोना मांग ले। एक झन कथे चांदी, एक झन हीरा मोती, एक झन कपड़ा लत्ता। कइसे? छेवो छेवो बहू बताइस, आखिरी में एक झन छोटे बहू रहय, तेला पूछिस, "उहिला अउ पूछ लेव गा, हव का कही ते, ओकरो इच्छा ल देख लो।" त छोटे बहू पूछिस, "बहू, हमन सब अइसने अइसने मांगबो कहत हन, त तोर का इच्छा हे? लक्ष्मी घर ले जहूं कहत हे, त का मांगबे? तहूं मांग ले, मैं बताहूं ओला आज रात के सपना म ही तहूं।" अइसे किहिस नी, त छोटे बहू रहय ते कहे लग गे, "पिताजी, हाँ, मैं सबले छोटे हंव, मोर इच्छा ल पूछत हो त मैं बतात हंव, वो लक्ष्मी ल कहींच मत मांग," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुछ मत मांग, न हमला सोना चाहिए, न चांदी चाहिए, न धन दौलत चाहिए। हाँ, त का मांगहूं? ते कहींच नहीं मांगो कथस, वो मांग ले कहे। एके ठन मांगबे। कइसे? हमर परिवार में सुमति ही रहे रहा, हमर परिवार में सबो झन कोई प्रकार के खटर पटर झन होन, टूटन मत, अलग अलग मत होन, एके म सुमति में रहन सबो झन, मरत जियत ले कहिके उसने आशीर्वाद मांगबे, 4 किलो सोना ह नी पूरे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब झन बइठे रहय ते मन वो बात ल भंजइन गा, कइसे बात कहत हे सत्य? कथे सब झन कहे लगे, हमन छोटे बहू बात में सब सहमत हन भई, हमन सोन चांदी नी मांगन, हमर सुमति बने रहय, चाहे गरीबी होय त अमीरी होय, सुमति बने हे तब उहां, है नी? हाँ, एक जुआर खा के हमन जीवन ल बिता सकथन। उही कबे पिताजी, हमर घर में सुमति रहय कहि। अइसे किहिस गा, डोकरा सुतिस त आधा रात के लक्ष्मी माता आगे, अउ कहे लगे, "बेटा मांग, हाँ, का का चाहिए बोल, हाँ, सोना दे देंव, चांदी देंव, हीरा मोती देंव, घर कोरी अउ बने बना देंव।" कथे, "कहींच मत बनावो।" त कइसे, का मांगत हस? हाँ, सब झन के इच्छा हे, हमर छोटे बहू बताय हे, उही सूत्र ल मैं मांगत हंव माँ। कइसे? हमर घर में सुमति रहय, सुमति रहय, हमर घर कभू टूटे मत, सबो आदमी के मन ह साफ रहय, सुमति रहय। अइसने वरदान दे, तहन जाबे चल दे किहिस। लक्ष्मी कथे, "अउ काला जहूं रे, मैं तो उहिचे रथंव।" जिहां सुमति रथे, तिहिंचे मोर निवास रथे बेटा। कइसे? जिहां कुमति होगे, उहां लक्ष्मी के निवास नइ रहय। तुमन सुमति वाला हो, त उहिचे ल छोड़ के अउ कहां जाहूं? ए, तो लक्ष्मी ल निवास करना हे, तो सुमति जरूरी हे जीवन में। अजी जहां सुमति, तहां संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहां सुमति, तहां संपत्ति नाना, रामा सिया रामा। तहां कुमति, तहां विपत्ति निधाना, रामा सिया रामा। तहां कुमति, तहां विपत्ति निधाना, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो जहां सुमति रथे, उहिचे लक्ष्मी के निवास हे। हाँ, त कतका अभी अगहन पूजा चलत हे, सब लक्ष्मी पूजा करत हे, है नी? हाँ, आज बुधवार हे का? आज 4 बजे सब पूजा पाठ शुरू हो जाही। त गा, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नहीं आय। लालच में पूजा करबे तेमे थोरे, ये काकर घर के हे? देखो दादा, वो देखत हे वो। त सुमति रहय मन में, हाँ, ए पार आ जाओ, उधर रेंगथे का, एती आओ। ए पार आ जाओ दाई मन, जगह छोड़ दो, आने जाने वाला मन बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लक्ष्मी साथ चाहिए, जीवन में सुखी बनना है, तब सुमति रखो जीवन में। ये तो साधु यज्ञ करत हे अउ यज्ञ करत रहय तब यज्ञ हवन चलत हे, बादर में धुंगिया उड़ात हे, कइसे? दुनिया कल्याण करे बर यज्ञ करत हे। तब पावन परम पुनीता, भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता, भजो रे मन श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। राम नाम नवनीता, भजो रे माना श्री राम। ये बात हे, यज्ञ करत रहय अउ यज्ञ समापन होइस, उहाँ गंगा में स्नान करे बर, संध्या वंदन करे बर गे हे सांझ के बेरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गंगा मैया बहत हे, अउ ओतकी जुवार संध्या वंदन करे ल गे हे ना, त देवलोक के अप्सरा उर्वशी आय ल लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे देवलोक से, देवलोक से उर्वशी आगे भैया। उर्वशी आगे भैया। गंगा के टाप में, गंगा के टाप में बिचराना लागे रामा। बिचराना लागे रामा। गंगा के टाप में, गंगा के टाप में भ्रमण किए भैया। भ्रमण किए भैया। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भ्रमण करत हे कोन? उर्वशी नाम के अप्सरा हे, वो देवलोक ले आए हे भ्रमण करे बर। ये मृत्यु लोक, भले हमन मरथन ते मरथन, लेकिन एकर ले सुंदर लोक अउ नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लोक के नाम मृत्यु लोक। कइसे? तरी धार अउ लोक हे, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल। कइसे? अउ ऊपर में देवलोक, हे नी? अउ सबो तीन लोक, 14 भुवन में ज्यादा सुंदरता कते लोक हे? ये मृत्यु लोक। हाँ, तब तो देवता मन इहाँ जनम धरे बर मरत हे। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। भले मरथन ते मरथन, लेकिन हर चीज के भोग करथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले मरबो त मरबो, कइसे? कतक सुंदर अभी नाश्ता वहाँ बरा, खीर, पूड़ी, सब पनीर फनीर सब झेले हन। इहाँ लुटबे तहन अउ खवाही। लुगरा कपड़ा दिही, खीर दिही, रसगुल्ला दिही, अउ देवता मन बर ए दतके अकन ला चढ़ा दे। जय भगवान का थारी भला ते बोझ। कइसे? अई काय बनात हस? ये कथे, भगवान बर भोग बनात हों बहिनी, त सबो ल नी चढ़ा दे, तीन सुद्धा। भगवान के ते। कइसे? ए दतके अकन ला चढ़ा दिही, वहू ल हवन करही, पूड़ी ल टोर टोर के चढ़ा। सइघो चढ़ा ल धरबे नी, त चढ़इया चढ़ाथे, वो बाम्हन के जिया खरत। नान नान टोर के चढ़ाव, कहाँ से सइघो सइघो चढ़ाव? त तोर का जात हे, दोखहा वो बनाए हे बनइया। कइसे? भगवान के, भगवान ला देथन आगी हा, हर रस के पान करथे, त वो सइघो खीर ला अउ पूड़ी ल वो जलाए नी सकही गा? नहीं, नहीं जलता है, थोड़ा छोटे छोटे चढ़ाव। या जेमन ओकरे माध्यम से जियत हन, हई, ओकरे कथा ल बोलना हे, ओकरे हवन जग करना हे, अउ उही जजमान हा करवाही, तब बाम्हन के जीवन चलही, तब वो कंजूसी मरत हे। कइसे? अइसन नहीं। केवल भगवान ल बदनाम करत हन, बोजत हमन हन। नरिहर कहाँ जात हस गा? नरिहर चढ़ाए बर जात हूँ कथे। अउ फोर दिही, जतकी बड़ किन्नी असन उहाँ चढ़ाही, अउ सबो खरहोरी ल अपन झड़थे। कइसे? त स्वार्थ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोग घलोक लगात हन, तेमे स्वार्थ म फंसे हन, तब निस्वार्थ प्रेम केवल भगवान देथे, अउ जतका जीव हन ना, सब स्वार्थ म फंसे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए यज्ञ हवन करिस अउ संध्या वंदन करे बर, हाँ, वो गंगा म गे रहय गा विभांडक मुनि, नानमुन ऋषि नी होय ददा, हे नी, चेहरा चमकत हे, ते, हे नी, अउ स्नान करिस हे, अउ स्नान करके अर्घ देत रहय। संध्या वंदन कर सूर्य देवता, ओम सूर्य देवताय नमः। अउ जी डहर मुंह करे तेकर वो पार के खंड में, हाँ, वो नचकारिन हे देवलोक के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक के अप्सरा, हाँ, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। देवता मन मुग्ध हे ददा, अइसे दिखत लक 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 लक। हव, मेकअप वेकअप नी करे, वो तो उसने सुंदर हे। आजकल कहाँ काबे मेकअप करके शरीर ल बिगाड़ डारत हे। हाँ, शहर मन में देखबे न, हमर गंवई गांव बहुत पर मर्यादा हे, ते शहर में जा ना, हाँ, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। ई फबही ते छोकरी हो छोकरा, अब ला मुड़ दिही त वो तो बेंदरी पिला सही हो जाही गा। त चंचल ले ला मुड़ दिही, अब मुड़ देथे, त मुड़ देथे, वह ये ब्रो ऐसे धनुष बनाथे। एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हाथ में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला ऐसे ऐंठबे तहन ओ निकालथे। ओला लगा के चले जात रहे। उसने देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नी कहत गा मेकअप मत करे कहिके, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। कइसे? दूसरा के मन भा जाय, घात सुंदर फबे बहिनी, तेकरे नाम मेकअप। कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी पोत दिही त लहू चूके सही नी दिखही, त फब जाय तेकर नाम मेकअप। वो त अइसे दिखत रहय अप्सरा। अरे बड़े बड़े तपस्वी को कर, ऐ नी तपस्या बिगड़ जथे। अतक सुंदर, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक सुंदरी कन्या, अउ भ्रमण करत रहय मृत्यु लोक में, संध्या वंदन करत हे साधु। ओम सूर्य देवताय नमः। कइसे? ओम गुरुवे नमः। अब ओम कहत कहत पानी ले से धरत धरत नजर ह पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नजर पड़ी तब भगवान के भजन ला भुला गे, अउ अप्सरा के, ऐ नी, रूप रंग में मोहा गे। देख, काम ह जल्दी प्रबल हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े साधु तपस्या डिग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ए दादा, ओकर कृपा रही तब ते बांचबे, अउ ओकर कृपा, है नी? हाँ, कहीं हट गे त समझ जा, बड़े बड़े साधु मन डिग गे, हमर तुहर का ठिकाना हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सहारा हे दुनिया में। ए तोला बचा देथा त बांच गे, नहीं तो बड़े बड़े साधु मन, हाँ, डिग गे। कथा भागवत में सब श्रवण करे ल मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम ला ब्रह्मा नी जीते सकी। हाँ, उद्दा बनाइस ओहा, कन्या बनात रहय, संध्या नाम के कन्या। ब्रह्मा वो निर्माण करता हे, ये जतका बइठे तेला ब्रह्मा बनाय। चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे पेट में मइनसे। जा बेटा तोर दाई पेट में आही कहे। दाई के पेट में आथे का? धुन लोंदा मुड़ा में ददा के पेट में आय। ओकर बबा नी बांची, मरी जही, मैं बता देत हंव। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही। कइसे? तब ब्रह्मा सृजन करता हे, वो कन्या बनाइस गा, तो संध्या नाम के कन्या, अति सुंदरी, है नी? अब बनात रहय, ओतकी जुवार ओकर मन में काम आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम आ गे, खड़े हो गे। हाँ, वो छोकरी ल देख, अपने बना हे देख, अब अपने बना हे, अब अपने मोहा गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपने बना हे, अपने मोहा गे, वो कन्या ऊपर। हाँ, त ओकर बेटा मन रहा, कोन? नारद, दक्ष, पुलस्त, है नी, मरीचि, एमन सब खड़े रहा। ओमन देखिन रे, त ददा के नेत खात ह बिगड़त हे ददा। ये त हमर अउ मौसी देख नामदार ही हे, गड़बड़ हो जाही। ब्रह्मा सब डिग गे, नारद जी कथे, हाँ, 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 पिताजी, कइसे? हाँ, ते सृजन करता, अउ दुनिया के जगत पिता, कइसे? अब तिही सृजन करे त तिही मोहाबे, अइसे किहिस गा। देख, ए मन कहाथे उसने, ददा ल समझाथे, अउ अपन मन वो छोकरी ल देखिन तहन, अपनो मन मोहा गे ओमे। नानमुन बात हे, बड़े बड़े ऋषि मन डिग गे। शिव जी, है नी? हाँ, उही कर प्रगट होइस अउ कहे लगे, ब्रह्मा, है नी, ते सृजन करता, अउ तोर मन में काम के भाव जाग गे, एकर सेती ए पुरुष अवतार ले लिस। ब्रह्मा के मन में काम जागिस ना, उही कर ले शरीर धारण करिस ओहा, ओकरे नाम मन्मथ होगे, मदन, है नी? हाँ। उही ला कामदेव कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ब्रह्मा असन ह डिग जा सकथे, जे दुनिया के निर्माण करत हे, त हमर तुंहर ठिकाना हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबले बड़े उत्तम गिरस्ती, हाँ, चार आश्रम हे, ब्रह्मचर्य, है नी? ब्रह्मचर्य डिग सकथे, कोई भरोसा नहीं हे ओकर। है नी? कब तोर मन ह बदल जाही, तेकर कोई ठिकाना हे का? तो ब्रह्मचर्य भी सफल नहीं हे, कहे नहीं। गृहस्थ आश्रम, हाँ, गृहस्थ में रहि के पति, पूत, परिवार साथ में रहि के भगवान के अइसने आयोजन करके भजन कीर्तन करत हस, एकर ले अउ उत्तम, हाँ, नी बताय गे हे कलयुग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरेच में रहि के, हाँ, संन्यास ले ले, हाँ, संन्यास होही तहन वानप्रस्थ। चार आश्रम बताय हे, त चार आश्रम ह 100 साल के उम्र हे हमर, त 25 साल तक, हाँ, ब्रह्मचर्य रह, 25 साल ब्रह्मचारी धारण कर, 25 साल होगे त शादी कर ले, हाँ, 50 साल तक गृहस्थ जीवन व्यतीत कर, पुत्र परिवार पैदा करना हे, धन दौलत बनाना हे, 50 साल होगे, है नी, त उंहचेच रहि, संन्यास रहि। हाँ, वहाँ दाढ़ी में चल बढ़ा के घर ले भाग जा कहिके नहीं कहाथे। घरेच में रहिके संन्यास रहा, है नी? 75 वर्ष हो गे। हाँ, तहन तारा कुची ल दे दे। हाँ, बहू बेटा ले दे, खाओ कमाओ, हमला का करना है। अउ घरेच में रहिके तोला वानप्रस्थ धारण करना है। 100 साल के उम्र है, 100 साल के उम्र में चारों आश्रम ला भगवान घरे में बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब निकल गे दाढ़ी बना के साधु बन के, कइसे निकल गे? बड़े बड़े साधु मन ला देखत नहीं, जेल भोगत तेला। अभी रात दिन टीवी में देखो, हाँ, का नारायण साईं कहिथे मार परिस ओ खुश रहिस, है नी? जगह जगह ये सब काय है? ये तो सब, हाँ, विडंबना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब वेद पुराण में सुनथन अउ जान सुन के हमन उसने, हाँ, आचरण में फांदबो तब जीवन में कल्याण हो सकथे, नहीं हो सके दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देखिस साधु ते मोहा गे, अउ गंगा बहाथे, ये अर्घ देथे, कमर भर पानी में खड़े हे, अउ वो पार वो छोकरी, हाँ, ओला देख के, साधु देख के वो मुचमुचाथे। तब नाचे मन मोरा मगन दिगला धिगी धिगी। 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 बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिगला धिगी धिगी। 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 नाचे लगे वो साधु मन हा अतका उन्मत्त हो गे, त गंगा में खड़े रहय ना, तो कन्या ल देख के ओकर शरीर के शक्ति क्षीण हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमर भर गंगा में खड़े हे, अउ साधु वो कन्या ल देखिस ना, त अतका आसक्त हो गे के शरीर के शक्ति गंगा में, हाँ, बहे लग गे गा, हाँ, शक्ति क्षीण हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गंगा में बहाथे वो साधु के शरीर के शक्ति, हाँ, त नीचे में जंगल के बात हे, है नी, नीचे में एक हिरनी, हाँ, पानी पियत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, ब्रह्मचारी के ओकर शक्ति हे, वो गंगा में बहात जात हे, त हिरनी, हाँ, पानी पियत रहय, अउ पानी पियत रहय त उही शरीर के शक्ति ला पी दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मचारी के शक्ति अउ शरीर के शक्ति ल पीस गंगा के साथ में ना, हाँ, पोटपीट ले गर्भवती हो गे वो हिरनी ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कुछ समय रहिस तान वो स्वर्ग अप्सरा चल दिस, साधु कथे, अरे, है नी, हाँ, मोर मन विचलित हो गे, है नी, शरीर के शक्ति गंगा में, हाँ, स्खलित हो गे, बड़ा पाप हो गे, है नी, स्नान ध्यान करिस अउ फेर यज्ञ हवन में लग गे। ए, रोज आश्रम में गर्भवती हो गे वो हिरनी हे ना, त मोला कोई जीव जंतु मत खाय कहिके, वो विभांडक मुनि के आश्रम के तीरे तीर में रहय गा। हाँ, ओला देख डारिस विभांडक कथे, अरे, ये हिरनी गर्भवती हे, है नी? अब प्राण के डर में मोर आश्रम में आश्रय ले हे, त डारा पनई लान दे, ओला खवा पियाय, अउ टकरहा हो गे त हिरनी उहेंचे निवास कर लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, अउ समय बीतत बीतत प्रसव समय आ गे हिरनी के। तग, अउ हिरन, हाँ, बच्चा पैदा दिस तब का? एक प्रगट राजकुमार, एक प्रगट राजकुमार, एक प्रगट राज दुलारा, एक प्रगट राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। एक जनम राज दुलारा, के जनम लाल दुलारा। जोरदार। हाँ। पुत्र पैदा कर दिस, वो देख मनुष्य योनि, भाई हिरनी गर्भ से पैदा हे त हिरन होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं, मनुष्य योनि पैदा कर दिस वो बालक। अब बालक ला देखिस नी, रोए लग गे बालक गा। विभांडक मुनि जाके देखथे, अरे ये का कारण हे नी? ये हिरनी हे तो हिरनी गर्भ से हिरन पैदा लेना चाहिए। हाँ, ये तो मनुष्य योनि पुत्र हे। का कारण हे? कहिके महात्मा आँखी मूंदिस अउ देखे लग गे गा। साधु मन आँखी मूंदथे, तहन सब दिख जाथे, डीडी डायरेक्ट, मेट्रो चैनल, पूरा। हे नी, महूँ रिहर्सल करे हों गा, कते करे न, लोंदा बूढ़ा का नी दिखे। भात खात सुतइया मन ल दिखही वो, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगिया। आँखी मूंदे हे अउ देखिस तब अपने चरित्र ल देखे लग गे वो। उर्वशी नाम के अप्सरा में मुग्ध हो रहिसे, शरीर के शक्ति गंगा में स्खलित हो गे अउ बहात रहिस तेला हिरनी पिए हे। कथे, अरे, ये तो मोरे अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा दया करे मालिक, हे नी? एक पशु गर्भ से आज मोला पुत्र प्रदान कर दे। कइसे? हाँ, लइका ल टप ले धरिस, अउ साधु वहाँ रहत ते मन कथे, महाराज, ये काकर बालक हे? कथे, हिरनी गर्भ से जनम ले हे। कइसे? ये हमर पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एकर नामकरण का करबो कहा, तब मुड़ी ल देखिस नी, तब बीच में एक ठन सींग निकलत रहे, सींग। हिरन के सींग रथे नी, तइसने वो लइका जरूर जनम ले हे हिरनी गर्भ से, लेकिन ओकर बीच मुड़ी में सींग निकले रहे, सींग। हाँ, विभांडक मुनि कथे, हाँ, मोर शरीर के शक्ति अउ हिरनी के गर्भ से ये लइका पैदा ले हे, अउ मुड़ी में सींग जागत हे, लइका के नाम, एकर नाम जी श्रृंगी होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी श्रृंगी होही। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ये लइका के नाम श्रृंगी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। देखिए विचार करके, त शिव जी के बड़ा चेला, हे नी, शिव जी के, हाँ, शिष्य होही, हाँ, आगे चल के धर्मात्मा बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। आठे पाठे वो लइका ल बढ़ाए लग गे, उही हिरनी के दूध ल पियात। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। माता हे ना, कइसे ओकर कोख ले जनम धरे, ओकरे, हाँ, दूध पिया के लइका बाढ़े लग गे। आठे पाठे बाढ़िस, 7 बरस के होइस, त ओला कैलाश लेगे लग गे विभांडक मुनि। हाँ, अउ जाके शिव जी सुपुर्द कर दिस, मालिक, आज ले एकर, हाँ, देखभाल तोर हाथ बात, हे नी, एला शिष्य बना ले। अइसे कहिके शिव जी कथे, ले ठीक हे भाई, लान भर्ती कर दे। पहिली स्कूल अइसे रहिसे, एक घांव भर्ती कर दे, त पूरा फाइनल होय बिना नी आय। ये थोरे 9 बजे जाबे अउ 12 बजे फेर आबे। आजकल तो लइका मन ब्लैकमेल शुरू कर दे, दई ददा मन। दे न वो पइसा, कथे, नहीं रे, तोर ददा खेत डहर गे हे बेटा। नहीं। दे ना वो, 12 बजे आबे रे, दिही। अउ नहीं भुलाय वो लइका। हाँ, कतका जुवानी की छुट्टी होय कहिके देखथे। फेर आ जाही। हाँ। दे न वो, कइसे आ गे रे? कथे, ते देहूं के, देबे दे। नी आय बेटा, तोर पापा ह कथे, फेर रहन दे बस्ता ल, हम नी जान स्कूल के। वो पइसा देबे तभे जही हो। अरन बरन कोदो दरन, जब्बे देबे तभे टरन कथे। आजकल लइके मन उसने, अब पहिली के मन एक घांव भर्ती हो गे, तब जब तक ओकर शिक्षा पूर्ण नहीं होतिस, तब तक वो घर नहीं आय। तब इतिहास में नाम अमर होय ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो श्रृंगी ऋषि शिव जी के चरण कमल में सुपुर्द कर दिस। शिव जी ओला संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे। शिव जी के अब्बड़ अकन चेला, जतका ये संत महात्मा हे, सब तो ओकरे चेला हे। मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। ये दुनिया में जगत गुरु कबे शिव जी हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिक्षा दीक्षा में समय बिताए लग गे, भजन में समय बिता दिस। पार्वती एक दिन रोए लग गे, मालिक, हाँ, रात दिन तुमन भजन कीर्तन में भुलाए रथो, कम से कम महूं ल बर बिहाव करके लाने हव त गिरस्ती में घलोक ध्यान दे करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ला आराधना करे लग गे चरण ला धर के। तब दया कर देतेव दयालु, हमरो जिंदगी में कृपा कर देतेव। दया कर देतेव दयालु, हमरो जिंदगी में कृपा कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिंदगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिंदगी में दया कर देतेव। हमरो जिंदगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिंदगी में मया भर देतेव। हमरो जिंदगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिंदगी में मया भर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिंदगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयारू। ये ताली ल बजाव दाई ददा हो। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आहे। वो लार बोहई तेला नहीं जाने, वो हाथ कला कथा समझ। सब ला ताली बजाना है। हाँ, हाथ ऊपर सब ला, मन आनंद हो जाए। तब राधे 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 श्याम से मिला। राधे राधे। ऐसे स्वर्ग जाना है, ई चीज करनी। ये स्वर्ग जाए के रद्दा हे का? रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे, दाई ददा हो। हाथ ऊपर सब ला ताली बजाना है, जोरदार। राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम। रहा बाजा ल बंद कर, बिन बाजा पे। कई झन के ये चलथे त ये नहीं चले, ये चलत। एला चुटे रहिबे त कइसे बने? यहू ल उलाना हे, यहू ल बजाना हे। राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, शिव जी ह संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, लइका ल निपुण करे लगे शिष्य मन ला, उहाँ वो बड़ कन अउ शिष्य हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु के दरबार आदमी काबर जाथे? अंधकार ल दूर करे बर। गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ल दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी भजन कीर्तन अउ संत महात्मा के सेवा में, हाँ, लइका मन के शिक्षा में समय बितात हे। पार्वती ल बड़ा दुख होगे, मालिक, मोला बर बिहाव करके लाने हा, ते कम से कम मोरो, है नी, बर मया त राखते हो। रात दिन दुनिया के कल्याण करे बर समय बितात हो। कते नी असकटही, कइसे? पति मन नी गोठियाही, ददा मन त तुमन जीवन ल बिताहू। मुड़ी ल डोलाव पथरा हो। कइसे? ददा मन तुंहर सन नी गोठियाही त खाबे पीबे का? म डोकरी मन नी खाय, ले न दई खा ले, मैं नी खांव दई। तोर बबा दू दिन होगे मोर सन नी गोठियात हे। पति अउ पत्नी के रिश्ता सात जनम के रिश्ता हे। कइसे? हाँ, ये बात। ये गृहस्थी जीवन में सबले बड़े सुख तो उही हरे, पति अउ पत्नी के। दुनिया भले छोड़ दिही, पुत्र परिवार सब छोड़ दिही, लेकिन पति अउ पत्नी अलग हो सकथे? नी हो सके। हाँ, त तो गाना बने हे, सातों जनम। अब देखबे त एके जनम में कीरा परत हे। कइसे? स्वारथ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। स्वार्थ म आदमी फंस गे हे, कोन मन? सब जीव मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान परीक्षा ले हे। भागवत कथा म प्रसंग हे एक ठन, वो केवल स्वार्थ बर प्रसंग हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते अपन हे, कते तोर हे। गज अउ ग्राह के, है नी? हाथी अपन पूरा परिवार ल लेके एक सरोवर में पानी पिए ल जाय रोज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज जाय अउ रोज पानी पिये, पूरा परिवार आय, कदली बन ले केरा खाय अउ पानी पिये ल जाय। एक दिन उहाँ मंगर आगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मंगर आइस ते हा हाथी के गोड़ ल पकड़ लिस अउ पकड़िस अउ तीरे लग गे। ओकर बाई मन रहय, ओकर बच्चा मन रहय हाथी के। हाथी कथे, "अरे, मोला तीरो रे, मोर पैर ला मंगर पकड़ ले हे, तीरो, तीरो।" हाँ, ओकर घर वाली ओकर सोंड़ ला धरिस गा, तीरे ल धरिस, "तीरो बेटा हो, ओकर पूछी ल वो, ओकर पूछी ल वो।" अउ तीरत भर ले तीरिन, हे नी? हाँ, वो तो मंगर हे ददा, तीरे ल लग गे पानी में। "अरे तीरो न रे," कथे, "ते मारबे त मारबे वो, तोर सन में हमन थोरे मारबोन," कि वो हथनी न छोड़ दिस सोंड़ ला गा। लोग लइका मन घलोक तिरिया गे, "भई गे, तोर ददा के राम नाम सत हो गे रे।" वो मंगर ह तीरत हे बेटा, अतका कन हाथी त तीरतिन नहीं गा, नी तीरिस, सब छोड़ दीन। हाथी कथे, "हे भगवान, मैं एकरे बर मर मरे, रात दिन एमन ला पोसत हों, कल्लई होत हों, ये बन ले, वो बन जात हों, अब आज मोला मंगर पकड़ लिस ते मोरे पत्नी, मोरे बेटा मन मोला छोड़ दी, ये दुनिया स्वार्थी हे, कोन ला पुकारों?" कहि टाप ले कमल फूल रहय तेला टोरिस अउ टांग दिस गा कमल फूल, "मालिक, तिही बचाने वाला हस गा, हे नी?" ये रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। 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 रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। हाथी गोड़ ला मंगर धरे, तोला अबड़ गोहारे। हाथी गोड़ ला मंगर धरे, तोला अबड़ गोहारे। हाथी गोड़ ला मंगर धरे, तोला। एला गाना हे दाई ददा, यार तो भावना हे। हाथी पुकार ल परमात्मा सुन लिस, त हमर मन के पुकार ल नी सुनही? ये भजन में सब ल सहयोग होना हे। हाथी गोड़ ला मंगर धरे, तोला अबड़ गोहारे। या। कइसे तुमन लोंदा मुड़ा के मन नी भजो का वो? हाथी गोड़ ला मंगर धरे, तोला अबड़ गोहारे। अइसने भजन चलत रहय हमर भूतेश्वर नाथ, हे नी, सावन बर हरे, अउ बलइन गा भूतेश्वर नाथ गरियाबंद, अउ कीर्तन में बइठ गे, अउ बइठेन तब बोल बम वाला एक झन डोकरा आ रहय, "महूं बइठहूं महाराज," कथे, "बइठ जा भाई।" अब मंजीरा धर रहय, अउ माइक लगवा डारिस अउ शुरू, त ई भजन चलत रहय हमर, हाथी गोड़ ला मंगर धरे, वो कोन जनी का समझिस जरहा हे। वो का कहाथे? हाथी गोड़ ला ममा धरे, तोर ममा ए मंगर ह जरहा। अर्थ के अनर्थ करथस। कइसे? हाथी गोड़ ला मंगर धरे, तोला अबड़ गोहारे। हाथी गोड़ ला मंगर धरे, तोला अबड़ गोहारे। मंगर ला मार के हाथी ला उबारे। मंगर ला मार के हाथी ला उबारे। भवसागर ले हे हरि। भवसागर ले हे हरि। उबार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार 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 ले मोला। वो हाथी पुकारे लगे, "मालिक, मोर प्राण ला बचा ले," कहिस तब भगवान पहुंचे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हे नी, ग्रह ल मार दिस, गज ला बचा दिस, इही भाव आजो हे। हाँ, मोर परिवार, मोर पत्नी, अइसे कहाथन, भगवान परीक्षा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो बीमारी आगे कोरोना, मइनसे बर आए, अउ दूसरा जीव बर नइ आए। वो परीक्षा हे, बीमारी थोरे हे गा, रहा तो मोर मोर कहाथस, कतका प्रेम करथे तोला। कइसे? घर वाली कहाथे, "हमला अब्बड़ प्रेम करथे हमर घर वाला।" कइसे? अउ तोला कोरोना होगे त? घर वाली कोरोना होगे त, वो छोकरा अंते खोली में चल दिस। ते मरबे त मरबे वो, तोर संग दूसरा थोरे मरत। कइसे? हाँ? घर वाला कहाथे, "हमर बाई अब्बड़ प्रेम करथे जी हमला, हमर बिना कहीं पूछे बिना कहीं काम नइ करे।" कइसे? हाँ, अउ घर वाला ल कोरोना हो गे त वो घर वाली लोग लइका ल धर के दूसरा कमरा में चल दिस वो। हे नी, ये दे वो दवाई खा, बाँच जाबे, बाँच जाबे। कइसे? हाँ, मरबे तहन अउ बने हे दुख। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम, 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 सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वारथ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। हाँ, पार्वती मैया कहे लगे, मालिक, कम से कम मोरो बर तो समय निकाले कर। शिव जी कहे लगे, पार्वती, तोर अउ मोर कई जनम के रिश्ता हे, जनम जनम ते रग रग हमारी। कइसे? कई जनम के रिश्ता। अब ते मोला प्रेम चाहिए, कहे लगे, मालिक, गिरस्ती में, हाँ, जुड़े हन, दाम्पत्य सूत्र में जुड़े हन, त पत्नी बर घलोक समय निकाले लागथे। शिव जी कहि दिस, ले आज ले एक महीना के समय तोर हे। अब ते का चाहत हस, तेल पूरा कर ले, अउ कहाँ लेगबे त लेग जा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती प्रसन्न हो गे। पार्वती कथे, सही कथस मालिक? कथे, हव। एक महीना के समय, एक मास के समय हे, अउ एक मास के समय आप ला मैं प्रदान करत हों। कहाँ जाना हे? कथे, चल दई पिकनिक लेग किहिस। नावा नेवा नइ नहाथे ते मन पिकनिक जाथे। हाँ। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नांदिया बइला म शिव जी अउ पार्वती बइठे हे अउ चले लग गे। कहाँ जात हे? नांदिया बइला म सुंदर सुंदर रमन जगह में भ्रमण करत हे। जे जगह अच्छा दिखे उही कर शिव जी डेरा डार दे। त गा, जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में तेज विशाल, धीरज, हाँ, देवांगन, बागबाहरा के ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अब बोहनी होत हे, वो धीरे धीरे आही। तब जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया तोरे जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवे ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया तोरे जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी अउ पार्वती दोनों झन भ्रमण करे बर निकले हे नांदिया बइला में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक बन दिखिस ना, उही बन में वो विभारक नाम के बन, जिहाँ विभांडक मुनि के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बन में शिव जी रम गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतल मन सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे, पशु पक्षी मन सब क्रीड़ा करत हे। ओला देख के पार्वती मैया कथे, महाराज, इहिचे कुछ समय बिता लेन का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी अउ पार्वती दाम्पत्य सूत्र में जुड़ गे अउ जुड़िस तब कहे लगे, मालिक, एक महीना के मोला समय दे हो, है नी? त एक महीना में कोई प्रकार के, है नी, आपसे मिले बर कोई मत आए, है नी, ना आप कोई काम मत करो, केवल मोर संग समय बिताना, एक महीना के समय दे हो मोला। शिव जी कथे, ले ठीक हे न भाई, है नी? त इहिचे हमर रमन करबो, एक मास तक इही जंगल में निवास करना हे। अब इहाँ कोई पुरुष मत आए, हाँ, कोई पुरुष नहीं आना चाहिए, केवल आदि पुरुष आप रहू, अउ एक मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहाँ कोई जीव पुरुष नहीं होना चाहिए, केवल आप ही पुरुष रहो। शिव जी आशीर्वाद दे दिस गा, जा, तथास्तु, है नी? ये वन में जतका दूर ले विभारक नाम के वन हे, उहाँ केवल मोरे, मैं ही पुरुष रहूं, अउ एक ते नारी। अब इहाँ जो भी आही ना, हाँ, वो पुरुष होही तहू नारी बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा मोर आशीर्वाद। शिव जी, शिव जी के बानी नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। इहाँ जतका आही, तेमे पुरुष मैं ही हों, अउ जीव मन आही, पुरुष भी इहाँ प्रवेश करही, चाहे कोई भी जीव हो, है ना? हाँ, वो नारी बन जाही, मोर आशीर्वाद हे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती, हाँ, दाम्पत्य सूत्र म जुड़े हे, पार्वती सेवा करत हे शिव जी के, पति अउ पत्नी आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे दादा, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बात हे, शिव जी महाराज अउ पार्वती दाम्पत्य सूत्र म जुड़े हे। जतका जीव उहाँ जाय ते पुरुष रहय तहू हा मादा बन जाय, नारी बन जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही वन में, हाँ, शिकार करे बर एक राजा पहुंचे लगे। कोन? अरे अयोध्या के राजा, अयोध्या के राजा दशरथ आगे भैया। दशरथ आगे भैया। शिकार करने, जय हो। शिकार करने आवन लगे रामा। आवन लगे रामा। शिकार करने, शिकार करने आवन लगे रामा। आवन लगे रामा। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो, अपने अंगना में तुलसी लगाएंगे। राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, दशरथ महाराज शिकार करे बर उही वन में वो पहुंचे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए शिकार करत करत चले लग गे, जइसे विभारक वन में प्रवेश करिस हे, त हिरन के पीछे वो लगे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे जे शिकार करिन ना, ते मन ह संकट में फंसिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा जीव मारे ल जाबे तब तोर हित थोरे होही भाई। कइसे? पांडु राजा शिकार करे ल गिस, किंदम ऋषि अउ ओकर पत्नी दोनों हिरन अउ हिरनी बन के प्रेम विलाप करत रहिस। अब मार दिस गा, साधु श्राप दे दिस, अरे मैं धर्म पत्नी के साथ में विहार करत रहे हों ते, है नी, मोर प्राण ल ले ले, जा मेरा श्राप हे, है नी, जे दिन तोर पत्नी से प्रेम करबे तोर प्राण निकल जाही। दूसरा ल मारे ल जाबे त तोरो घाटा होही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ शिकार करे ल गे हे, है नी, अउ हिरन उही जंगल में प्रवेश करिस गा। कइसे? जइसे प्रवेश करिस हिरन घलो, है नी, नारी बन गे। हाँ, अब ये हा दशरथ जइसे प्रवेश करिस हे, त घोड़ा में बइठे बइठे यहू माईलोगन बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ हा, वो तो शिव जी का आशीर्वाद। ये जंगल में केवल मैं पुरुष रहूं अउ दूसरा पुरुष नहीं हो सके, आदि पुरुष हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे प्रवेश करिस हे, हे ना, शिव जी अउ पार्वती, हाँ, एकर, हाँ, दाम्पत्य सूत्र जुड़े हे, हे नी, हवा में घलो, हाँ, दाम्पत्य सूत्र के रस हे, पानी में, हवा में, हाँ, दाम्पत्य सूत्र शिव जी अउ पार्वती के प्रेम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे प्रवेश करे ते गर्भवती, हे नी? हाँ, जे जीव म रहे ते मन गर्भवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ शिकार करत करत उहाँ पहुंच गे, सरोवर ल देखिस त प्यास में व्याकुल, जाके जइसे पानी, हाँ, पीस गा, त वो तो हवा, पानी, सब में शिव जी के शक्ति के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दशरथ गर्भवती हो गे, हे नी, वो छोकरा छो कहाथे, वो पानी पिए रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हो गे, समय बीते लग गे, उही जंगल में जइसे पैदल चलत हे, एक कदम नइ गिस, दू कदम, आई, ये कइसे दई? पेट बाढ़े लग गे, दशरथ कथे, "ये काय?" अब देखिस ते पोशाक वोशाक सब बदल गे। जाके सरोवर में देखथे ते पूरा नारी स्वरूप। हाँ, देखे लगे कोन झांकथे, वो तो उही बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 कदम बढ़िस हे, जइसे 10 कदम होइस हे प्रसव हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ कोई नइ हे ददा, वो तो शिव जी कृपा हे। दशरथ गर्भवती हो गे अउ उंहचे कन्या ल पैदा करत हे वो। एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी, एक जनम राजदुलारी, एक जनम राजदुलारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक जनम राजदुलारी, एक जनम राजदुलारी। एक जनम राजदुलारी, एक जनम राजदुलारी। दशरथ महाराज गर्भवती हो गे, देखो भगवान के लीला कइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये तो कम से कम नारी बनिस तब गर्भवती होइस हे। अउ दशरथ मन के एक झन अउ पुरखा रहिस हे, इवरनाथ राजा, ये भागवत कथा के प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमन यज्ञ करिन, काबर? पुत्र कामना बर, हे नी? चार प्रकार के पुत्र होथे, एक यज्ञ पुत्र, हे नी? एक दानवीर पुत्र, हे नी? एक झन दृष्टि पुत्र, अउ एक, हे नी, माता पिता कर्तव्य पुत्र। तो यज्ञ पुत्र कोन हरे? राम ह यज्ञ पुत्र हे। सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। यज्ञ से उत्पन्न होइस नी भगवान, तो यज्ञ पुत्र हे। दानवीर पुत्र कर्ण ह दानवीर पुत्र हे। हाँ, सूर्य देवता ल कुंती आराधना करिस, कुंती कर प्रकट होगे, कुंती ल माला दे रिहिस दुर्वासा। ये माला ल जपबे बेटी, कोनो देवता ल बलाबे त आ जाही। कइसे? हाँ, वो रेसा ल करिस गा, बला सूर्य देवता आ गे। अउ वही तब कहे लग गे, "का चाहिए बेटी, मांग वरदान।" कथे, "मैं रेसा ल करत रहेंव बबा।" कथे, "मोर कर रेसा ल वेसा ल नइ चले।" हाँ, दाई के ओर से द्रव्य दान अर्पण। का नाम वो? राम कुमार के ओर से द्रव्य दान। चलो ममा दाई बर गाना गा देवा। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ए ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई वो। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई वो। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ पुत्र कथे हरे राम, दानवीर पुत्र कर्ण, अउ दृष्टि पुत्र, हे नी, विचित्र वीर अउ चित्रांगद दोनों झन मर गे। अब मरिस त सत्यवती रोए लग गे, अई बहू मन रांडी हो गे। कइसे? हाँ, माता जी के ओर से द्रव्य दान अर्पण। अब वंश कइसे आगे बढ़ही? चित्रांगद अउ विचित्र वीर दोनों झन मर गे, बहू मन रांडी हो गे। सत्यवती माता व्यास नारायण कर चल दिस महाराज, हे नी बेटा, बहू मन रांडी हो गे, वंश आगे कइसे बढ़ही? तब व्यास नारायण कथे, तब बहू मन ला आश्रम में भेज ना वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण तपस्या में बइठे रहा, हे नी? सत्यवती के मन में दुख हे, बहू रांडी हो गे, वंश आगे कइसे बढ़ही? भरे जवानी में विधवा हो गे। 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 वंश के दिया भरी जवानी में विधवा होगे। भरी जवानी में विधवा होगे। भरी जवानी में रड़िया होगे। भरी जवानी में रड़िया होगे। भरी जवानी में विधवा होगे। भरी जवानी में विधवा होगे। ये बात हे, बहू मन रांड़ी होगे, बेटा मन मर गे, वंश में दिया बरइया नइ हे, कइसे करंव? त आश्रम में भेज बहू मन ला, हे नी? त बड़े बहू ल पहिली भेजिस गा। व्यास नारायण तपस्या में बइठे रहय, लड़ेर के देख दिस ददा, अउ दृष्टि लगा के देखिस नी, हाँ, चमचम ले आँखी ल मूंद दिस, ओ देखे ल नी सकिस। बहू हा साधु संत के तेज ला थोरे सकबे, आँखी ल मूंद के बइठ गे, कहे ल लगे ले जा किस। सत्यवती आगे, बेटा, कइसे होही? कथे, पुत्र आय बर होही माँ, लेकिन हाँ, अंधरा होही, अंधरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई, ये अंधरा होही, दुनिया ल काला चलाही दाई, ये काला राजपाट करही। ते जा बहू किस गा, छोटे बहू ल भेजिस, वो जा ओला देखिस नी, लटेर के, हाँ, पीला पड़ गे, पसीना हो गे, थरथरा गे। हाँ, ले तहू जा। कइसे होही बेटा? कथे, एकरो पुत्र आही वो, लेकिन पीलिया बीमारी रही किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वास्थ्य एकर ठीक नी रहा। एक झन होगे अंधरा, एक झन होगे बीमरहा, त बीमरहा राजकाज नी चला सके, न अंधरा नी चला सके। कइसे करांव? कथे, ते एक झन दासी रही, तेला भेज दिस, ते जा तो दासी। कथे, हमर का डर दई, बोरोप्लस फेयर लवली चुपर डारिस। ओ लटेर के साधु देखिस नी, वो दासी घलोक देख दिस गा। व्यास नारायण कथे, दई वो कइसे इकरे टूरा बने होही ददा, उही विदुर होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधरा होही ते धृतराष्ट्र, बीमरहा होगे ते पांडु, अउ स्वस्थ रहिस नी, दासी पुत्र ते विदुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांडु घलोक मर गे, हे नी? धृतराष्ट्र, हाँ, महाभारत कथा, हाँ। होइस महाभारत, वो बेटा मन मरिन तहन वानप्रस्थ चल दिस, हे नी? उही साधु बरोबर जिस कोन हा? विदुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दृष्टि पुत्र हे। अब आप हम सब बइठे हन ना, ये माता पिता कर्तव्य पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पहिली सतयुग मन में यज्ञ पुत्र प्राप्ति करे बर यज्ञ करे। त युवरनाथ राजा, रानी, एमन दोनों झन जग करिन, अउ जग करिन तब रात के आराम करत हे कहाँ? उ जग स्थल में। रानी महल में सुते ल चल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के जग नारायण प्रगट होगे ददा, अउ प्रगट होय तब गुरु ल कहे लग गे वशिष्ठ ला, ए गुरु जी। कथे, काय भगवान? कथे, ए दे, ए लोटा के जल ला रानी ल पिया देबे, अउ रानी ल पियाबे तहन गर्भवती हो जाही, ओकर इच्छा पूर्ण हो जाही। कथे, हव प्रभु। वो पानी धरिस अउ मढ़ा दिस, अउ पतरी ल तोप दिस गा। हव, आधा रात के बाद अंतर ध्यान होगे देवता, गुरु जी सुत गे, बगल में राजा सुते रहा, अउ राजा सुते रहा ते सुत निंदा में उही पानी ल राजा पी डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन उस निंदा में पानी पीथे, हाँ, पलंग खाल्हे राख देबो पानी ला, पीबोन कहात रथे। कइसे? अब पानी रिहिस गा, सुत निंदा में राजा पी दिस, मढ़ा दिस, सुत गे, उठिस अउ बिहनिया नहाय ल चल दिस। रानी नहा खोर के पूजा पाठ के सामान धर के आइस ना, तब गुरुजी एक झन साधु कथे, रे साधु। कथे, काय गुरुजी? ओ लोटा के पानी ते रानी ल दे, अब पीही तहन गर्भवती होही। जाके देखथे त उहाँ पानी में कहीं, ओला दूसरा पी डारे। नइ हे महाराज। कथे, अरे कहाँ चल दिही? राजा घलोक आरती करे बर आय रहे, ओतकी जुवार क्रोध होगे वशिष्ठ महाराज। अरे जग नारायण प्रसादी दे रिहिस हे, पुत्र कामना बर ये प्रसादी मिले रिहिस हे, अरे एमे जल ल कोन पान करे बताव? राजा आँखी मूंद दिस गा, सुत निंदा में ही पी डारेंव तइसे लागथे गुरुजी, घुसिया गे गुरुजी। कइसे? पुत्र कामना बर यज्ञ करत हस, रानी पिए रतिस ते गर्भवती हो रतिस, ते पी दे, जा गर्भवती हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते पी दे, जा गर्भवती हो जा। हाँ, वो राजा कहे लगे, कइसे गोठियाथस महाराज? ये माता मन के करम हे, अब पुरुष ह कथे, दवाई जे अंते तंते खाबे त रिएक्शन नइ होही। कइसे? रानी खाय रतिस ते रानी गर्भ सिया रतिस, ते पी दे, तोर गर्भ सियाही। त कोई तो उपाय बता महाराज। कथे, कोई उपाय नइ हे, 10 महीना पुरही तब बलाबे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कथे, ए साधु के दिमाग खराब हो गे हे जी। कोनो माईलोगन मन के कर्म हमर छोकरा म थोरे होही। ए समय बीते लग गे, राजा गर्भवत होत हे ददा, 1 महीना, 2 महीना, आई, ये कइसे होत हे? अउ गली में रेंगे त राजा के सुंदरता बढ़त हे। गांव के मन कथे, "अई राजा जग करिस ते फायदा करे हे या?" कहा, ओला का फायदा करे हे तेला वो जानही बिचारा। समय बीते लग गे, जइसे माता मन के गर्भ बाढ़थे, तइसने वो पुरुष के गर्भ बढ़े लग गे ददा। हाँ, नापा से बंगाली बने, शेरवानी बने, अउ पेट बाढ़ही तो बंगाली थोरे बाढ़ही, टाइट हो गे। ओ दिन ले दंगदंगा रहिस राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आना जाना घर ले बंद हो गे, कछेरी जाय न नगर भ्रमण करे, कमरा म शयन करे रहा। कइसे? रानी हा, हाँ, रोय गा, का दुख ल धरा दे मालिक, जे नारी कर्म हे तेल पुरुष ल धरा दे, ये का दुख धराय, रंग रंग के रांधे गा, एमे खही तेमे खही कही। गर्भवती मन रथे ते मन नी रांधथे वो, रखिया बरी मुनगा चरचरात ले। खाबोन दई कही, ओकर घर वाला ल देथे, वो झेलथे, अपन खाही तो कियाथे, ओ कथे। बस्साथे कथे भुंजवा उंजवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बर रांधे अउ लेगे, लेगे तब लेन खा ले महाराज, कथे नी खान, बस्साथे ते। त का खाबे, काजू किशमिश खाहू हो? हाँ, हाँ। सेव केरा लानो? निही। त का खाहू? कथे छुही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छुही अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल बड़ा दुख हो गे। 6 महीना, 7 महीना, 8 महीना, 9, 10 महीना होइस ना, तब तो राजा रोए लग गे, मालिक, एक ले दू भाग कइसे हूँ, दया कर देते। भगवान के आराधना करत हे। सबके बनौता बना दे, मोरो ला बना देते राम। सबके बनौता बना दे, मोरो ला बना देते राम। सबके बनौता बना दे, मोरो ला बना देते राम। सबके बनौता बना दे, मोरो ला बना देते राम। हे दया धाम, सबके। हे दया धाम, सबके। करे सियानी दुनिया भर के, बंधे मितानी बेंदरा सन। करे सियानी दुनिया भर के, बंधे मितानी बेंदरा सन। करे सियानी दुनिया भर के, बंधे मितानी बेंदरा सन। करे सियानी दुनिया भर के, बंधे मितानी बेंदरा सन। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नी आवे तोर रंग ढंग। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नी आवे तोर रंग ढंग। दुखिया के कुटिया म झांके, सबरी के कुटिया म झांके, कभू मोर घरे आ जते राम। हे दया धाम सबके। हे दया धाम सबके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला आराधना करे लग गे, आराधना करिस तब ओकरे गर्भ से, हाँ, पुत्र जन्म होइस, ओकरे नाम मानधाता हो गे। प्रेम से बोल मानधाता महाराज की जय। ओकरे बेटा मुचकुंद ऋषि, जे कालयवन ला जला के राख करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज दशरथ गर्भवती हो गे हे, कृपा भगवान के उही जंगल में एक कन्या के पदार्पण हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कन्या होइस तब ओला धर के, अब एला छोड़ो छोड़ो कहा, बेटी ल धरिस अउ जंगल में रेंगे लग गे दशरथ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी के बरोबर अति सुंदरी, हे नी? मुच मुच हाँसत हे, कन्या ल धरे हे। अउ वो जंगल से जइसे बाहर निकलिस हे, भाई वो तो सीमा हे, विभारक बन के, हे नी? अउ उहाँ प्रवेश करबे तब नारी रबे। जइसे वो कन्या ल धर के निकलिस हे, हाँ, फेर पुरुष बन गे ददा। अब पुरुष बन गे तब ये कन्या ल लेगो त लेगो कहा। अगर जाके अयोध्यापुरी में बतात हूँ त मोर, हे नी? हाँ, फदीता हो जाही, अतका बर दशरथ महाराज, हे नी? कइसे करंव ये बात ला? त ओकर मित्र रहय अंग देश में रोमपाद राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ के मित्र हे, उही नगर में चले लग गे दशरथ महाराज, वो कन्या लेके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। रोमपाद राजा देखिस मित्र ल ना, "आव, आव मित्र, अब्बड़ दिन में आए हो जी।" "का, का महाराज?" "तहूँ राजा, महूँ राजा, अउ प्रजा के सेवा में समय बितात।" हाँ, भगवान के चरण कमल में चुमन पांड़े 100 रुपया, केवरा बाई 100 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तहूँ राजा महूँ राजा दोनों प्रजा के समय, हाँ, सेवा में समय बितात हन महाराज। आज आगमन हो हे, हाँ, सब हाल ल बताइस, का बतावँव मित्र, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। मैं वो जंगल में प्रवेश करे हँव, अउ उहाँ मैं नारी के स्वरूप धारण कर रहे हँव, है नी? ये बात ल मैं जाके बतात हँव त मोर फजीता होही, दुनिया का समझही मोला? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा आश्चर्य के बात हे। अब ये कन्या मोर गर्भ से जन्म ले हे, अब ये कन्या लेगो त लेगो कहाँ? तब तो मित्र कहे लग गे, "अरे मित्र तो उही हरे जे दुख सुख में साथ देथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुदामा अउ कृष्ण जइसे मित्र हो, है नी, सुग्रीव अउ राम जइसे मित्र हो, है नी। रोमपाद राजा कहे लगे, "महाराज, ये कन्या के समस्या हे का?" कथे, "हव।" "हाँ, तोर बेटी हो चाहे मोर बेटी हो, है नी, एक काम कर, ये कन्या ल मोला दे दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज ले मोर राज के उत्तराधिकारी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोरो बाल बच्चा नहीं हे महाराज, अब ये कन्या ल मोला दे दे, तोरे बेटी हे, तोर बेटी हे, मोर बेटी हे, मोर बेटी हे, तोर बेटी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कन्या ल मोला दे। दशरथ महाराज के आंख से आंसू निकल गे गा। हाँ, बड़ा, है नी, मोर दुख के निवारण कर दे महाराज। ये कन्या लेके कहाँ जांव, के एक समस्या रहिस हे। अब आज मोर हृदय के बात ल छीन ले, ले ठीक हे कन्या। हाँ, जो भी काम होही, जो भी, हाँ, दुख सुख होही महाराज, ये कन्या लेके मैं अयोध्यापुरी जरूर आहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर नाम का नाम रखबो? कथे दोनों मन संतोष हो गे। ये कन्या का से तहूँ शांति मिलिस, पुत्र, है नी, पुत्री के वियोग रहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के कृपा हो गे त मोर, है नी, अंश से पुत्र मिल गे। ते ये कन्या के नाम, एकर नाम जी शांता होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी शांता होही। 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 ये कन्या के नाम शांता होही। प्रेम से बोल शांता मैया की जय। रोमपाद राजा अंग देश में ओकर निवास हो गे। दशरथ महाराज वो कन्या के नाम संस्कार कर दिन, वापस अपन अयोध्यापुरी चले आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती रावण हा तपस्या करके ब्रह्मा से वर मांगे हे का? दक्षिण कौशल के लड़की, उत्तर कौशल के लड़का, अउ ये दोनों के विवाह होही, अउ औरत से जो पुत्र पैदा होही, उही मोर मौत के कारण हे। त एक काम करो, कइसे? ब्रह्मा के तपस्या करके, हाँ, ये वरदान मांग डरिस। कोन हा? रावण हा। कइसे? कि दशरथ के औरत से कोई पुत्र नहीं होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही वरदान दे मोला महाराज, दशरथ के औरत से कोई पुत्र मत हो, जे पुत्र होही ते मोर, हाँ, मौत हे वो, त ओकर अंश से कोई पुत्र मत हो, कथे, ले मोर आशीर्वाद हे भाई, ओकर अंश से पुत्र नहीं हो। तब पुत्र कई प्रकार के हे, यज्ञ पुत्र, दृष्टि पुत्र, हे नी? हाँ, दानवीर पुत्र अउ माता पिता कर्तव्य पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का मत हो कहाथे? ओकर अंश से पुत्र मत हो कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, "एवमस्तु तथास्तु", हे नी? विधि विधान ल ते थोरे बिगाड़े सकबे, वरदान जरूर मांग सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, दशरथ महाराज के चौथापना लग गे, हे नी? लेकिन पुत्र नी आथे, अउ जेकर लोग लइका नी रहय, तेला बड़ दुख मिलथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे कौशल्या, कैकेयी, सुमित्रा, ये तीनों माता के मन ह दुखत हे, भगवान, कोन जनी का करम करे, अगले जनम में एको झन तो कोख में बाल बच्चा आ जातिस। हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 लख चौरासी योनि भटक के। लख चौरासी योनि भटक के। मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। कोन जनी का करम करेन ते अगले जनम में अइसने हमन ला राखे हे भगवान, कहिके रोए लगे। दशरथ महाराज के मन उदास हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ। एक बार भूपति मन माही, अउ भय गलानी मोरे सुत नाही। मोर पुत्र नहीं हे, ये राज का उत्तराधिकारी कोन होही? अइसे कहि गुरु के तीर चल दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वशिष्ठ महाराज करा, हे नी? वशिष्ठ महाराज जाके दुख सुख सब ल सुनात हे, हे नी? हाँ। गुरु गृह गयो तुरत महिपाला, हे नी? दशरथ महाराज जाके अपन दुख ल बताए लगे, का बताओं महाराज, एक झन तो पुत्र हो जातिस। तब कहे लगे, हे नी, धरहु धीर होइहैं सुत चारी। हाँ, त एक झन कथस दशरथ, तोर चार झन बेटा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करूं महाराज? कथे, एक काम कर, पुत्रेष्टि जग करवा, हे नी? सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। तो यज्ञ पुत्र होही ना, हे नी? तोर औरत से पुत्र नहीं हो सके, काबर? वो रावण वरदान मांग के ओला खंडित कर डारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। तो सिंगी ऋषि कोन हे? विभांडक के ओकर बेटा हे, अउ शिव जी के चेला हे। हाँ, अउ उही पुत्रेष्टि यज्ञ करे के अनुष्ठान ल जानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो पंडित ह सबो पूजा ल नी करवा सके, हर चीज के ज्ञान हर चीज ल नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये वो तो वशिष्ठ महाराज हे, राम के कुल गुरु हे, ते पुत्रेष्टि जग ल नी कर देतिस? त नहीं, सबके भाग अलग-अलग बंटे। कइसे? ये दुर्वासा महाराज, वो कमरछठ उपास के, हे नी, वो उपासना ल, पूजा ल कोन करवाथे? केवल दुर्वासा। वो दिन पूजा करे ल आथे पंडित ह ना, कमरछठ पूजा, त ओला दुर्वासा के नाम से पांव परना चाहिए। वो दुर्वासा च वो कमरछठ पूजा ल करवाए षष्ठी माता करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सबके अलग-अलग पद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तब दशरथ महाराज सिंगी ऋषि के दरबार चले लग गे, हे नी? गुरु के तीर जात हे, वो गुरु ल लानहूं अउ यज्ञ अनुष्ठान करवाहूं। तब गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बसुरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, वशिष्ठ महाराज के आज्ञा पाके दशरथ महाराज चले लगे, कहाँ जात हे? सिंगी ऋषि। हाँ, सिंगी ऋषि भगवान शिव के आराधना करत हे, उही गुरु ल जाके निवेदन करे लगे, गुरुजी, आपे पुत्रेष्टि जग ल सफल कर देतेव, है नी? हाँ, मोर घर में पुत्र आ जतिस, पदार्पण हो जतिस। कथे, ओकरे काम करे बर तो हमन भगवान के सेवा करे बर साधु बने हन। ले ठीक हे, धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, आघू म दशरथ, पाछू म सिंगी ऋषि, अउ चले लगे अयोध्यापुरी। त स्वागत करे बर, यज्ञ के अनुष्ठान पूरा करे बर सब राज राज में निमंत्रण दे हे। अउ मित्र ल घलोक निमंत्रण दे रहय, रोमपाद राजा ल। कइसे? त उही कन्या सज्ञान हो गे, कोन? शांता कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ परम शिव जी के भक्तनी, है नी? शिव जी ला आराधना करत हे, महाराज, मोला पति देबे त आस्तिक पति, नास्तिक मत हो। राजा मन जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे, त मोला सुंदर पति देबे, भगत पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो शिव जी के आराधना करे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता मैया आरती थाल लेके लोटा म पानी धरे हे, है नी? अउ स्वागत करे बर गेट में खड़े रहय। काबर? मइके में कहीं काम होथे नी, त बेटी माई मन अघवा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई काम हो, चाहे शादी हो, बर बिहाव, छट्ठी बरही, यज्ञ हवन, कथा भागवत, चाहे गृह प्रवेश, उही मन तो हाथा देथे। अरे ते आबे त तो बनही बेटी, नहीं आहूं त कइसे बनही? अउ जे दिन दमांद के छुट्टी रही, ते दिन राखबोन कथे। मेन मेहमान तो उही मन हरे का, है नी? तो रोमपाद राजा के बेटी अउ दशरथ के अंश से जनम ले, ओकरे बेटी हे, तो वो बेटी ला आघू म रखे हे। हाँ, थारी धरे हे, हाँ, लोटा म पानी धरे हे, अउ स्वागत करे बर साधु के गेट में खड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ साधु मन आथे, सिंगी ऋषि महाराज स्वागत करत हे। तब संत दरस जिमि पाता कटाराई। संत दरस जिमि पाता कटाराई। सरदा तप निसि ससिया बहराई। सरदा तप निसि ससिया बहराई। संत दरस जिमि पाता कटाराई। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे पावन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि देखिस हे ओला, वो कन्या ला, है नी? अउ कन्या देखत हे सिंगी ऋषि ला। कइसे? ओकरो अवस्था उसने, एकरो अवस्था उसने। अब एक दूसरे ला देख के मुग्ध हो गे, हे भोलेनाथ, अगर पति रूप में अइसने साधु मिल जाय, त जीवन में आनंद आ जाय। साधु घलोक मन मुग्ध हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये पानी ल उंदे नहीं, लोटा के पानी ल आरती नहीं करे, न ओकर पैर हे धार ऊंचे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला वो देखत हे, ओला वो देखत हे। एक दूसरे में मुग्ध हो गे, शिव जी का आशीर्वाद हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महात्मा, हाँ, ले ना आगे बढ़ो कथे, तब एती कहाँ हे? अउ सखी रहा, ले ना लोटा के पानी ल उला दे ओकर गोड़ में, आरती वंदना कर। कहाँ का आरती, वो तो सुध बुध नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि ल देख के मुग्ध हो गे। सिंगी ऋषि कहे लगे, ले चलो महाराज, है नी, आगे बढ़ो। कहे लगे, राजन, अगर पुत्रेष्टि यज्ञ सफल करना हे ना, हाँ, ते कन्या ल मोला कन्यादान कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर पुत्रेष्टि यज्ञ ला सफल करना हे, ते कन्या ल पहिली मोला कन्यादान कर, ओकर बाद तोर पुत्रेष्टि यज्ञ ला करहूं। हाँ, रोमपाद राजा अउ दशरथ एक दूसरे ल देखे लग गे। ये कइसे हो गे बबा? ये जग करे बर आहे ते वहाँ हमर बेटी ल मांगत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते पहिली कन्यादान कर, तब मैं पुत्रेष्टि जग करहूं। देख, कइसे? वो शिव कृपा हे ना, ओकर बिना पत्ता नहीं डोले, वो साधु डोलतिस त गा। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे, बड़े प्यार से मिलना सबसे, तुम जग में इंसान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कृपा हो गे, रोमपाद राजा अउ दशरथ महाराज कथे, ले ठीक हे भई, हम कन्यादान करबो तब पुत्र सिजग करबे। वो तो मंडप बने हे, साधु मन वशिष्ठ महाराज बइठे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मंडप में कहे लगे, बेटी, ये साधु तोला पसंद हे? कथे, हव पिताजी, मैं शिव जी के आराधना करत रहेंव त मोला धर्मात्मा पति चाहिए। राजा मन जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे, मैं अइसने पति के मांग करे रहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान होगे ददा, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। वो तो दशरथ घर के बात हे, हूँ कहत रे, रे कहत तलवार, राजा घर के बात। एक डहर दूल्हा के मंडप बने हे, एक डहर दुल्ही के मंडप, बाजा वाला तैयार होगे। अइसे जाव रे, कहाँ के बाजा अच्छा हे? कथे, लोंदा मुड़ा में जाव कि इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झझरंग वाला। बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजा। कतको बड़ बैंड पार्टी लानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झझरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, वो गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला, जइसने रथे मोहरी। ये दे, एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे, ये मोहरी का कहत हे? सोरो जाते सार सोहारी खाहूं कहत हे मोहरी। आजकल सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दई रथे तो कहा जाते सार सोहारी दे दी। वो डफड़ा लफड़ा करत, जब भे दी, तब भे खाहूं, जब भे दी, वो कहत अइसे, अइसे, अइसे चढ़ाथे नहीं, तुहाँ गाँव में इसने पीटत रथे। अतकल सुंदरी सो निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के। 10 किलो के मेलथल झुलाए काला बरोबर रेंग। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं है।" त ओ निशान का कहत हे? गोंज गोंज के खाबो कहत हे। तान तान के मारथे नहीं निसनिया। अउ ओतका जोर से मारत हे त चल तो बजनिया लेके चमठे दे दे। बकला उधर जाही ओकर। ओतका जोर से मारबे त नी पिरही, वो पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे वो निशान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, दोकहा मार तो डारे, सब काला चुप कराथे। अतका सुंदरी सो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु," वो शुरू कर रहे दमऊ वाला। है नी, एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जहूं," कही। अतका सुंदरी से गोला गा, ए दे, ते गोला सियान हे, ये गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे।" ते गोला का कहत हे? "अइसन झन कर, अइसन झन," ये कहत हे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर, अउ हाथ मन में तेल चुपरात, कहाँ वहाँ सरमेट्टा चुपरे वाला थोरे, तो साधु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दूल्हा, मोर बादन कुमला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलरू तोर बांधन कोमला। ओ, दोई तेल अइसे अइसे तेल हाथ चढ़ाथे, माता मन अछरा दे हे, जियत हन ते अछरा नहीं देबे, कहीं कइसे अछरा मुड़ी में। हाँ, एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पांच तेल, छह तेल, सात तेल चढ़ा दीन, खाइन पीन सूत दीन, कहीं कहीं करे। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण, राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। धरे धनुष लखन धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मंगल गान गाय लग गे। चलो ए पारा ल ओ पारा, बरात जाना हे, कहाँ को धोती संग बंगाली वाला बिचारा कहाँ कइसे मौर ओर बांधत रहे। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं हे, अइसे वाला मौर बांधो, अई पानी वानी पीए बर देखबे, अई अब्बड़ सुंदर हे, देख न देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधाही सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथे में हे तेला, झपिया के लुगरा, कनपट, त मार खाय बर दूल्हा बनस सजरहा, वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। अब के गाना ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जा, मार रो घालो। कतेल भगा के ले गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? भगा के ले जा, उड़ा के, कतेल ले गई वो। तमाशा हे नी। पहिली गाना पति बर घलो गाय ते हे, हे नी? संस्कार रिहिस ओमे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही मेरे मंदिर। सब ल बजाना हे। अब जे ताली नहीं बजाते समझ जाए अपन घर वाला संग झगड़ा हो का हे। पति बर कम से कम ताली ल त बने बजाओ हो। कइसे? तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। वाह, उसने नहीं, तुमन तो वहाँ सांप निकालत हे, कहे सही फट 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 करत हे। भजन करते हुए बजाना है भाई। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दाम्पत्य सूत्र जुड़ गे। बइठार दिन दोनों झन ल धर्म टीका में। हाँ, सिंगी ऋषि महाराज अउ शांता मैया, रोमपाद राजा अउ दशरथ महाराज धर्म टीका अर्पण करत हे। यही धारा माले धारा में वो आवो मोरो दाई, यही धारा माले धारा में ना। रटि गए नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोर रटि गए धेनु गा। दाई तोर रटि गए नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोर रटि गए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोर रटि गए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोर रटि गए धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लग गे, है नी? दाम्पत्य सूत्र जुड़ गे, कन्यादान करिन, ओकर बाद, है नी, सिंगी ऋषि महाराज पुत्रेष्टि जग आरंभ करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दाम्पत्य सूत्र जुड़ गे, बेटी कन्यादान कर दी। हाँ, यज्ञ करिन। हाँ, चरू कर निकलिस ओ खीर ला, है नी, तीनों रानी बांटिन, चार पुत्र पदार्पण होइन, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये दोनों झन ला विदा करिन यज्ञ करके ना, आज भी सिहावा पहाड़ में सिंगी ऋषि, अब एक पार सोना मगर हे, हाँ, गांव हे सोना मगर, सिहावा जाबे त नगरी अउ सिहावा के बीच में, कइसे? उही सोना मगर के डोंगरी में शांता मैया के निवास हे। प्रेम से बोल शांता मैया की जय। ए, ते राम के बड़े दीदी, है नी, अउ दीदी घर वाला ल का कबो, भांटो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सिंगी ऋषि महाराज, है नी, सन में विवाह हो गे, काकर? शांता मैया के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में जयत राम देवांगन परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण, माता जी मन द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ए भाव से कथा ला आप मन के बीच में रखेन कि शांता मैया के जन्म कथा। शेखर चक्रधारी परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, माता जी की ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो परमपिता परमेश्वर के असीम कृपा से आज कथा यहाँ लोंदा मुड़ा में हो हे। हाँ, श्रीमान डेविड, हाँ, अउ पुत्रवधू नेहा ल प्रथम कन्या रत्न प्राप्ति हो हे, जेकर नाम वृतिका रखे जात हे, वृतिका, हाँ, रखे जात हे। भगवान जीवन में साक्षी रहे। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखेन कि ओकरो जीवन में भगवान राम के पदार्पण हो, भक्तिमय जीवन हो, अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। तो चलो, आयोजन कर्ता परिवार से निवेदन, आरती, ओकर बाद फिर सोहर गाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो आयोजन कर्ता परिवार से निवेदन हे, आप मन आरती के तैयारी करो, आरती ओकर बाद सोहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चलो आरती बजा, नानत ले ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। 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 हीरा मोती पन्ना जड़े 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 हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। वाम अंग में जानकी माई। बाम अंग में जानकी माई। बाम अंग में जानकी माई। बाम अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरत भाई। चंवर डोलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की आज मैंने सपनों में देखा। चौकी लगी हनुमान की आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर सिंगी ऋषि महाराज अउ शांता मैया निवास करे हे सिहावा पहाड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि महाराज शिव जी के प्रथम चेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उकरे आज्ञा से वो पुत्रेष्टि जग करिस, उकरे आज्ञा से ओकर बर बिहाव हो गे। शिव जी के, है ना, कृपा से वो शांता मैया के जन्म होइस दशरथ के गर्भ से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामचरित मानस में नहीं हे कथा, ये दूसरा रामायण की कथा है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से आप मन के बीच में कथा रखे रहेंव कि नवजात शिशु मृतिका कुमारी जीवन में भक्तिमय जीवन हो, लक्ष्मी के आगमन हो, गृहस्थी में कोई प्रकार के कलेश मत हो, ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखेंव। तो चलो, हमर आयोजनकर्ता परिवार आ जाए, आरती, ओकर बाद फिर सोहर गाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। मेरे राम की कृपा से सब काम हो रहा है। मेरे राम की कृपा से सब काम हो रहा है। प्रभु राम की दया से सब काम हो रहा है। प्रभु राम की कृपा से सब काम हो रहा है। करते हैं मेरे राघव, करते हैं मेरे राघव, करते हैं मेरे राघव, करते हैं मेरे राघव, मेरा नाम हो रहा है। हरि आपकी दया से सब काम हो रहा है। हरि आपकी दया से सब काम हो रहा है। प्रभु आपकी दया से सब काम हो रहा है। प्रभु आपकी दया से सब काम हो रहा है। पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है। पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है। पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है। पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है। करता नहीं मैं कुछ भी, करता नहीं मैं कुछ भी, मेरा नाम हो रहा है। करता नहीं मैं कुछ भी, मेरा नाम हो रहा है। प्रभु आपकी दया से सब काम हो रहा है। प्रभु आपकी दया से सब काम हो रहा है। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, आ जाएंगे सब परिवार। आपो मन खड़े हो जाव आरती में, सब लोग खड़े होना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। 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 चरण विराजत सुत हे अंजनी। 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 आरती श्री भोले जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। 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 पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। घूम जाओ। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो पावन धराधाम ग्राम लोंदामुड़ा में श्रीमान बनमाली राधाबाई नायक, परदादा परदादी, श्री बालाराम रामबाई नायक, दादा दादी, श्री कलाराम दिल कुमारी नायक, दादा दादी, लोंदामुड़ा, और सुपुत्र डेविड और पुत्रवधू नेहा ला प्रथम कन्या रत्न प्राप्ति हो हे और नवजात शिशु के नाम वृतिका, हाँ, नायक रखे जात हे। भगवान जीवन में साक्षी रहे, अन्न धन लक्ष्मी के भरपूर भंडार हो, यही भगवान से कामना। कहाँ हे? हाँ, चलो, एक कने नचाओ। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। का लागत हे गा? नाना हे? नोनी के नाना आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए। नोनी के नाना आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, पलना डोलाए बर हो, झुलना झुलाए बर। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। बुआ हे का? नोनी के बुआ आहे, काजर आंजे बर जी, पाउडर लगाए बर। नोनी के बुआ आहे, काजर आंजे बर जी, पाउडर लगाए बर। पाउडर लगाए बर भैया, लइका खेलाए बर हो, झुलना झुलाए बर। पाउडर लगाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, काजर आंजे बर। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। दादी का? हाँ। नोनी के दादी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के दादी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। मम्मी पापा हे का? नोनी के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन मई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। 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 बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। सुर नर नारी जी मंगल गावे। सुर नर नारी जी मंगल गावे। मौसी का। नोनी के मौसी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के मौसी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, पलना डोलाए बर हो, झुलना झुलाए बर। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मही पीला। लइका ला खेलाहू जी तुमन मही पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। तो सुंदर पावन धरधाम। हव, ले आ जावा, बाँचे हो ते मन आवो। हव, आ जाव सब झन, एक झन में, हव, आ जाव, सामूहिक रूप से आओ। बड़े दादा मन सब आ जाव दादा, बाँचे हो ते मन। बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया। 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 अवध नगरिया हो, अवध नगरिया। अवध नगरिया हो, अवध नगरिया। अवध नगरिया जी, अवध नगरिया। अवध नगरिया जी, अवध नगरिया। बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया। बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया। सुर नर नारी जी मंगल गावे। सुर नर नारी जी मंगल गावे। मंगल गावे हो, मंगल गावे। मंगल गावे हो, मंगल गावे। प्रगटे श्री, प्रगटे श्री रघुरैया हो रामा, अवध नगरिया। प्रगटे श्री रघुरैया हो रामा, अवध नगरिया। बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया। बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया। राजा दशरथ के चार सुवना भये। राजा दशरथ के चार सुवना भये। चार सुवना भये, चार सुवना भये। चार सुवना भये, चार सुवना भये। कोई श्यामला कोई गौरे हो रामा। कोई श्यामला कोई गौरे हो रामा। प्रगटे श्री, प्रगटे श्री सुखदैया हो रामा, अवध नगरिया। प्रगटे श्री सुखदैया हो रामा, अवध नगरिया। बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया। बाजत आनंद बधैया हो रामा, अवध नगरिया। अवध नगरिया। अवध नगरिया। अवध नगरिया। अवध नगरिया। बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो पावन धाम लोंदामुड़ा में श्री भगवत कथा का आयोजन, नायक परिवार में सुंदर भगवत कथा, लक्ष्मी जी का आगमन होहे, ओकर उपलक्ष्य में भगवत कथा का आयोजन होहे। समस्त श्रोता समाज ला धन्यवाद, आयोजनकर्ता परिवार ला धन्यवाद हे। नवजात शिशु के जीवन में भगवान साक्षी रहे, अन्न धन लक्ष्मी के भरपूर भंडार हो, यही भगवान से कामना। तो चलो 2 मिनट भगवान संकीर्तन, ओकर बाद फिर बानी विराम देबो। सब ला ताली बजा के भजन करना। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। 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 वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये न पूछो कि मर कर किधर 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 जाएंगे। वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। टूट जाए न माला कहीं प्रेम की। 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 कीमती ये रतन सब बिखर जाएंगे। कीमती ये रतन सब बिखर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। अमर नाम दुनिया में कर जाएंगे। वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये न मानो न मानो खुशी आपकी। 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 हम मुसाफिर हैं, कल अपने घर जाएंगे। हम मुसाफिर हैं, कल अपने घर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। श्री रामचरित मानस का प्रचार हो। सत सनातन धर्म की जय हो। गौ माता की जय हो। अपने अपने गुरु माता पिता की जय हो। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधि ही, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन्ही। नमः पार्वती पतिये, हर हर महादेव, हर हर महादेव। जय।